जैसे कि रउरा सभे जानत तानी कि पूरे भारतवर्ष में करवा चौथ के त्योहार पूरा हर्षोल्लास के साथ मनावल गईल। प्रत्येक पत्नी अपना पति के लंबा उम्र धन धान्य की प्राप्ति खातिर इ व्रत कैली। जी हाँ, वैसे ही खबर भोजपुरी इंडस्ट्री से निकल के रहल बा कि भोजपुरी इंडस्ट्री के पावर स्टार कहे वाला पवन सिंह जी के दूसर का पत्नी ज्योति सिंह भी करवा चौथ के व्रत कैली। और मुख्य बात तो इ बावे कि यह करवा चौथ के व्रत पर पवन सिंह जी ज्योति सिंह जी के साथे ना रहले। वजह इ बावे कि पवन सिंह जी और ज्योति सिंह में आए कुछ दिन से काफी विवाद चल रहल बावे और तलाक के अर्जी भी आरा स्थित व्यवहार न्यायालय में डालल जा चुकल बा। लेकिन अब ज्योति सिंह जी के मन बदल चुकल बा, मन परिवर्तित हो चुकल बा और ज्योति सिंह जी फिर आरा कोर्ट में पवन सिंह जी के साथ रहे के इच्छा जाहिर कैले बारी। तो एह बेरिया ज्योति सिंह जी पवन सिंह के तस्वीर यानी कि फोटो के साथ करवा चौथ व्रत मनावत नजर अली। जी हाँ, इ न्यूज खबर और भोजपुरी स्पीड न्यूज के माध्यम से देख रहल बानी। जी हाँ, रोड़ा से बता रहल बानी कि पवन सिंह जी की लंबा उम्र खातिर धन्य धान के प्राप्ति खातिर ज्योति सिंह भी करवा चौथ के व्रत कैली। इ न्यूज खबर उड़ा सभे के कैसन लागल कमेंट बॉक्स में आप राय जरूर रखें। साथ ही भोजपुरी स्पीड न्यूज के यूट्यूब चैनल के अगर अभी तक सब्सक्राइब नहीं कैले तो सब्सक्राइब कर दी, बगल में बेल आइकन दबा दी, साथ वीडियो के लाइक कर दी और ढेर सारा शेयर कर दी। धन्यवाद।